स्वामीन गरुड कुण दिनो सुबा? हा। लावण पकडन एवढी। गणपतीन उंदर कुण दिनो? जादा वादा न बोलू। विषय विषयाचा परी पकडू, गोड वस्तू लागते कडू। वा वा। आज छत्राती कार्यक्रम विये। हा। लागली जात कार्यक्रम सुरुवात करा गजानंद महाराज की जय। कोई मानेनी ये गण्यान छोरी दे। नी रे कोई मानेनी। बोला। ए गण्यान छोरी देनी रे। ए कोई मानेनी। ए गण्यान छोरी देनी रे कोई मानेनी। बोल बोला। ए गण्यान छोरी देनी रे। ठीक बात छ, जगेर मालक केना के। हा बा। जगेर नायक केना के। हा। टांडेर नायकेन छोरी का लोक देनी भा? का? आज रिटाळेच्या छोरार सगाई वेजारी छे। हा। मोटरसायकल देरे छे। हा बा। काई काई को देरे छे। हा बा। पण जगेर नायक छ कजी गणपतीन छोरी देरे कोनी। हा। पण गमत कस वेगी? कस? ई तो परच राने वाने मंगा। वा, वा, वा। छोरी देगु केरो मने मने मारे। हेलो। आज थामेनी आए। ए गणियान छोरी दे रे रे कोई मानेनी। आई। ए गणियान छोरी दे रे रे। ए धन्य धन्य खेणो जेरी गती। उसी छोरी तपेन बेटी तिरे। बोल भाई बोला। बरोबर महाराज? हा। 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 यो। यो। सुबू। यो। आज थामेनी। ए गणियान छोरी दे ले रे कोई मानेनी। चाल बेटा। ए गणियान छोरी दे ले रे। एक बात, तुळसी मात्र गंगार काठेर पे तपचर्या करी। वा वा। ओ बाईन जातानी गणपती सतारो। ए तुळसी के लागो। ई जगेर देव छ कचे। हा, एन कोई छोरी देरे कोनी। एन कोई छोरी देरे कोनी। तुळसीन जान सताय लागो। तुळसीन जान सताय लागो। ए तुळसी। ए तुळसी। हा, मार वरमाळा घालीची काई तू? मार सोबत है। वाया करीची काई तू? वाया करीची काई तू के लागो। वदार तुळसी सराप दिनी। तुळसी काई केरी छे? ए गण्या। ए गण्या। जो के लागो तोर मारन कोईतरी एक दात पाडी। कोईतरी पाडी तारो दात। वा, वा, वा। परशु। हा। यो। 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 हा। आज सांभळ बाबारी वात रे। बोल भाई बोला। आज थामेनी। ए याना छोरी दे। बोल भाई बोला। कोई मानेनी। बोल बेटा बोला। ए गणियान छोरी दे ले रे। तुळसी छोरी केना की? हा बा। ए के लागो, मारत्री की देवतान तपश्चर्या करेवाळी छोरीन तू सतायची। मार छळ लेची। तार कोईतरी मारतानी दात पाडा की के लागो। जो के लागो, मारो तोन श्राप छे। तोन छोरी कोई दिये कोनी के लागो। ए लांबोला सुबिया। हा। जोनी आंग। केर मतलब एक छे। हा। अब तुळसी अनु केन लागी। हा। तार कोईतरी दात पाडे के साथ है। हा बा। हस वेगी जगे माग मात्र। आज करेची काई हिम्मत रे। बोल भाई बोला। म नानक्या सो छु यार। हा बे। मार वजन कमी। हा बा। मार भजन कमी। हा। मार मालकडेर वजन 60 किलो छे। हा बा। मन घरती जतान मेले छे। हा। महाराज तू केती कजा मत कर। हा। तापऱ्या भलेस महाराज, भले मोठे महाराज पड जाय। तार जमकुंडी वे जाय। म घर साहेबा करी केव करी हूँ। आवडा बोलो जता जतान मेले छे। हा। तरी मारो जीवडा थमेनी लक्ष्मण भेनोई। हा, हा। आज जमेनी। ए गणियान छोरी दे रे कोई मानेनी। ए, बोल जोडी काई हो, बोल। ए गणियान छोरी दे रे। परशुराम महाराज भळगो। हा बा। परशुराम महाराजेती तरी सदेर रेणु नी। सेती डूर डूर करे। वोती भी किरकिर करेन लागो। हा। परशुराम महाराज वटायो। वटायो तर सुणन मारो दात, दात तोडा को एक। जन बक एक दंत गणपतीन का कचे? का कचे, एक दात पाड मेले केन कचे? बरोबर छे महाराज? हा बा। मुंडी का हलरी कोनी? हालच, हालच। एकदंत का कचे? का? परशुराम महाराज मारन दात तोड नाको छे। हा। जेर सारू गणपती एक दातेरो छे। अच्छा, अच्छा। आबाल बी बाबू खास भजन किदो। हा बा। महादेव पार्वतीचे लग्न लाविले गणान। हा, तोच गण सोहम जाणे। ए! हा, हा। महादेवेर आंगेर तांडरी खपगी रे। हा बा। वेंडे पागल। महादेवेर आंगेर तांडरी मरगी। हा। अन गणपती तो याडी छेचा अन बाप बी छेचा, खर बात छे। अच्छा, अच्छा। पण बगर याडी बापेर बेटबेटा कु काई जन्मी भा, को बेना। हा। काई फॅक्टरी नवीन काढेचो काई? हा, हा। काई बाळा? केर मतलब एक छे। काई? बगर याडी बापेर छिट्या पर जन्मेनी। हा, हा। बगर याडी बापेर जर छिट्या पर जन्मे वो माय बाप हो। हा। यूट्यूबेर आपल्या केरो छू, मार भेने उदून हुंडा देर गरज कोनी रे वाळ राज। हा, हा। बाई तो 4 लाख, 2.5 लाख तो दिने बी। हा बा। कमीत कमी 1.5 लाख, कमीत कमी 50,000। हा। केर मतलब एक छे। काई? नवसाने झाली याची संतती. हा, का कर लगाव लागत होते पती. ओसवात जमेनी लक्ष्मण महाराज। हा, हा। ये मात्र साधू संतेरी काही काही वाते छे। अच्छा, अच्छा। तरी पण समाजेम आपण केवणू लागरोच, केवणू लागे। साधू संत केतान डगर गे जको वाते मात्र विषय विषयाचा परीपाकडू। गोड वस्तू लागते कडू। पापेरी गमाई तोन कुण दिया सजना, सजना। मारे वाळेती चाले वाळो मोटो धरे, पापेरी गमाई। ए! हा, कुण दिया सजन, सजना। महाराज एवढी आजो जरा। मारे वाळेती चाले वाळो मोटो धरे। ए चल पापेरी गमाई तोन कुण दिया सजन, सजना। डुम, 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 डुम। मारे वाळेती चाले वाळो मोटो धरे, पापेरी गमाई। ए कुण दिया सजन, सजना। बोल, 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 मारे बेटा। वाळेती चाले वाळो मोटो धरे। गम्मत वेगी बंडू। हा। काई गम्मत वेगी? काई? एक वेंडो हालिया बेटो वेरो। हा। आणि एक वेंडो टांगेती चालरो। पगेती चालरो। हा। पगेती चालेवाळो वेंडो। हा, हालिया। दिलेर माई शूटर घाल मेलो। हा बा, तार सरीको। पगेती चालेवाळो घिसलडा सरीको वेंडो रे। हा बा। दिलेम शूटर घाल मेलो। हा। ए, 6 हात लांबो। हा। तार आवडा झिगला छोर वाट मत जो तू। सारी झिगला तो हेटेती ऊपर पुर जाव छोरो। शेन मरे नाही बी। हा। आता सारी जगेरो काळा अन बेटो वेरो छे। हा बा। ठीक बात छे। हा। पण ई कोट घालतानी हेटेर वेंडो चालरो छे। हा बा। उपरेर वेंडेन पूछो। हा। ए बाबा, तू कोत जारो छी के लागो? म नांदेड जारो छी के लागो। म नांदेड जारो छी के लागो। ढेर हाल्या बेसन जारो छी। हाल्या बेसन जारो छी। पण तार माथेम हेल्मेट छे काई के लागो? तार माथेम हेल्मेट छे काई के लागो? हाल्या परेर वेंडो केरो। हाल्या परेर वेंडो केरो। ए वेंडो। हा। ई हाल्या फोर व्हीलर छे के लागो। य। टू व्हीलरेन हेल्मेट चावछे। ई मराठवाडा समाजेर कॅप्टन छे बाबू। हा, फोर व्हीलर छे। 32.5 किलो वजन वेगो रे समाजे सारू बलडा बलडान। हा, खाली एक राते घर रुनी। हा, हा। खाली फासवाडी रेगी छे माई। आत्रा काम घेता बेटा कती। रेचा काई? हा। तो सात आठ जाग कुठे जाऊ हमके निकेचा काई? हानू छेनी? हा। पापेरी गमाई तोन कुण दिया सजन, सजन। महाराजांनी एवढी लावा। मारे वाळेती चाले वाळो मोटो धरे, पापेरी गमाई। ए कुण दिया सजन, सजन। वा बेटा। मारे वाळेती चाले वाळो मोटो धरे। पापेरी गवाई तोन कुण दी सजना, सजना। हा, मारे वाळेती चाले वाळो मोटो छे। देवे केन काई छेनी देव ठालो पालो। माई बारी वाळो हानू जगे माई बोलो। बोल भाई बोल। बरोबर माऊली। देवे कन काई छेनी। हा, हा। देव देना को एकच बारी। हा बा। डबल देर छेनी। छेनी। शासने कन स्कीम छे डबल देरो। हा बा। पण देवे कन स्कीम छेनी। लक्ष्मण महाराज, तार डबल फेरफार वी काई? हा, हा। डबल फेरफार वी। हा, हा। एकच बारी। हा बा। फेरफार करना को छे। हा। चाल पापेरी गमाई तोन कुण दिया सजन, सजन। बोल बेटा। मारे वाळे कई दो। कनी मनाव। हा। गोपा महाराज। कच्छ महाराज। आज पापेरी गवाही तोन। कुण दिया सजन हो सजन। चाल बेटा चाल। मारे वाळेती तारे वाळो मोटो छ रे, पापेरी गवाही। बोल, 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 बोल। ए कुण दिया सजन हो सजन। वाळेती तारे वाळो मोटो। मार तमाम बंजारा समाजेन भजन समज जाय छे। हा बा। भगवाने कन काई छेनी। हा, हा। भगवान एकच बारी देना को जको खरो लक्ष्मण महाराज। हा बा। दैत्य गुरु शुक्राचार्य रे। रे, रे। ई काई काम करे? काई? मरगे मना त्या जीवाते खेळले छे। बोल, बोल। यो। ए बाबा। हा। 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 वाई वाडी वाळो हानो जगेमा बगत रे। बोल भाई बोल। आज काई काई ज्ञान कळत भाई। सजन हो सजन। मारे वाळेती तारे वाळो मोटो छ रे, पापेरी गवाही। बोल बेटा बोल ना। हा, कुण दिया सजन हो सजन। चाल जोडी चाल। मारे वाळेती तारे वाळो मोटो छ रे। अरे, दैत्य गुरु शुक्राचार्य मनक्या मरगे तो जिवंत करले। हा, देवे कन जीवते करती आईनी। जीवते करतू आईनी, जेर कन संजीवनी छेनी। छेनी। देव कामेर छेनी हो। हा, हा। महादेवेर गळेर माई साप छे। अच्छा, अच्छा। अब सापे वाळे मनक्यान गमत वेगी एक दाड बाबू। काई? घरेर मालकण केन लागी। हा। मनक्यार गळेर माई के लागो। हा, सोनेर साकळी रे। सोनेर साकळी रेणो। हा बा। कमीत कमी चांदीर तरी रेणो। हा बा। हातेर माई तरसुळ छे। अच्छा, अच्छा। अब हातेर माई आचो बला काईतरी रेणो बा। हा। अब विटेन मनक्यान पेरेन 1500, 1600, 1800, 2000, 2500 धोती रेणो। हा बा, कपडा रेणो। महादेवेर सासू कटाळगी महादेवेती। महादेवेर सासू कटाळगी महादेवेती। सतीन के लागे, सती के लागो। ए सती। तार माटीन बेसेन के लागो गाडी छेनी। तार माटीन बेसेन गाडी छेनी। तार माटी बळदे बेसेच। तार माटी नंदी बेसेच। तार माटी कपडा छेनी। तार माटीन पेरेन कपडा छेनी। वागेर खालडो विटच। ओ माटीनी बापू कच। हा। ठीक बात छे। हा। आ समजा समजान भजन विये। हा बा। केर मतलब एक छे। काई? गमतेर वात छे, दैत्य गुरु शुक्राचार्य। हा। मनक्यान बचाव छे। हा बा। पण 33 कोटी देवेर गुरु। हा, बृहस्पती। जेन बृहस्पती कछे। हा। जे छोरा कच काई केरो छे। हा, देवयानी। मान बाबा माते न रे वात गुजू तोन। वा, वा, वा। ए, चलो जाऊं छू रे म तो घर छोड़न। बोल भाई बोला। हा। मार बापे केन काई छे इता बड़ा सजन ओ सजन। वा जोडी। मारे वाळेती तारे वाळो मोटो छ रे, पापेरी गवाही। बोल, बोल। ए कुण दिया सजन ओ सजन। मारे वाळेती तारे वाळो मोटो छ रे। अरे, सुभाष महाराज नान नान मंगाळो झुड लेणो। हा बा। आग्या मंगाळे लार कसेन लागरो ती? आग्या मंगाळे झुडेर कोशिश न करणो। भूर मंगाळेन भाटा माररो छू। भूर मंगाळेन भाटा का माररो छी घेतला? हा। श्याम्या। हा। बापू आये जको कडरो कोनी काय येत? हा बा। का बाबू? हा? श्रीमान मानी मानी करला आले। ये हमारे साहेबे समती 21 रुपये पारितोषिक। केर मतलब एक वात छे। लार नोट बंद हुई। हा बा। मोदी सवा दिन वाचो। हा। नोटे बंद वेगी। हा बा। दर 5 सालेम नोटे बदलेवाळी छे याडी। हा बा, सवार 10री 20री से बदलेवाळी छे वो। से देना को महाराज। सवार बंद वेवाळी छे। अनु छेनी। हा। ये हमारे बापूने सेवा भाया रामराव मामा जेर कमाई बरकत दे। पण कच नामेर छोरा केन लागो। हा, जाऊं के लागो दैत्या घरे। सुभाष महाराज, आग्या मंगाळो झुडेर कोशिश मत कर। हा, हा। आग्या मंगाळे झुडे सारू अंगार चावछे। हा बा। अंगार चाव जको चाव। हा। पक्कावट अंगार चावछे। हा बा। ऊपर चढ़ जाईस। हा। आणि हेट जिलकरीन हुबार दीस। हा। ऊपर जान अंगार बंद वे जाए। हा। ऊपरती लगी कर दीस। हेट कचोळी मांडू करिये। काई मीठो मंगाळो केन लाग, महाराज मंगाळो खाटो खाटो का लागरोच की छी पर। हा। असोई मंगाळो झुडेम काम देनी महाराज। हा, हा। तार परशु गच्च लाय एवढी। अब आतेरच कोनी, सारी जगेर महाराज लियाय संते मुंड्या गे। हा। केर मतलब एक छे। काई? बाळ बोले लागो देखो सोतारे बापेन। चालो गोरमाटी चालो। हा। घर छोडतानी बेटा जारो चालन। बोल भाई बोल। ए दे त्यारे गामेन जावाचा बडा। हा? मारे वाळे ती तारे वाळो मोटो झाले, बापेरी गवाई। बोल बेटा, बोल। ए कुणा दिया तदन, तदन। चल। मारे वाळे ती तारे वाळो मोटो। हा। दैत्यार गामेन चलो गो। हा बा। शुक्राचार्य पूछो। ए बाळा कतेरो छी? तू कतेर छी के लागो? हा, म देवलोक समुदी आयो छू के लागो। गाम छेनी, नाम छेनी, मालम छेनी मान। ए याडी छेनी, बाप छेनी, छेनी मारो गाम। बोल भाई बोल। ए पेटे सारू देसे मा परू छू बया। सदन, सदन। वा बा। मारे वाळे ती तारे वाळो मोटो धारे, बापेरी गवाई। य। ए कुणा दिया सदन, सदन। बोल जोडी, बोल, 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 बोल। ती तारे वाळो मोटो। आ! काई बात वेरी छे? टाइम वेगो। टाइम वेगो के नाही? ठीक बात छे। टाइमेर बंधन छे।